हेलो, तो जय जोहार संगवारी हो। कैसे हो आप सब मन, बताओ कमेंट करके। तो संगवारी हो, आज हमन खेत आए हन, पानी पलोथन नदिया के, घुमरिया नाला बैराज जो है, हाँ, वहाँ के ला। तो घुमरिया नाला बैराज की वीडियो आप मन ला दिखाए रहे हूँ, वही वाला नदी है रे, लेकिन पानी अभी बहुत कम हो गया, अटा गए है, काबर कि नीचे तरफ के मतलब अभी जरूरत पड़थे तो नीचे तरफ गेट ला खोल देथे। और नाली, हाँ, ओकर जो नाली रथे ना, ओमे भी चलत हे दोनों तरफ, तो ओमे पूरा नदी एकदम खाली हो गया पानी हा। तो मशीन हमन ह सोलर पैनल वाला लगा हन, तो वही में चलत हे। बहुत धुरिया, लगभग 200 फीट ऐसे कुछ लंबा है। हाँ, 150-200 मीटर हावे लंबा। वहाँ पास हावे नदी, अब एकदम बहुत ज़्यादा खाली हो गए। देखो ना संगवारी हो, बहुत एकदम फुल रहिस हे, एक दू ठन पाइप में हमर खेत में एकदम पहुँच जाए पानी हा। लेकिन अभी तो 10, 12, 13, 14, 15 ठन लग गए पाइप। तो पाइप इसे हमरे घरे खरे 12-13 ठन है, लेकिन एक दो ठन लगी एक्स्ट्रा, लेकिन नहीं लाहन। तो अभी कल करबो, अगले खेत में करना है, तो थोड़ा लंबा पड़ही, तो और पाइप लाबो। तो संगवारी हो, हाँ, मैं एक बात बताना चाहत रहे हूँ कि आपो मन ह सोलर पैनल लगवा सकते हो, सोलर पैनल वाला मशीन भी साथ में मिल जाते। एकर लिए खर्चा ज़्यादा नहीं लगे, मात्र जैसे कि अगर मान लो नदी के किनारे है आपके खेत, तो एक ठा मशीन दिही और साथ में पूरा सोलर पैनल लगा के दिही। हाँ, और वायर वगैरह वगैरह सब पूरा कंप्लीट दिही। सिर्फ पाइप की ज़रूरत पड़त तो पाइप आप मन ला खरीदे लगही। और हाँ, अगर बोर है मान लो आप मन के घर, तो बोर में भी लगवा सकते हो। हाँ, अगर, हाँ, आप बोर खनवाट रहे हो, ओकर बाद में ना आप सोलर पैनल लगवाना चाहते हो, तो सोलर पैनल तो दिही, और ओकर साथ में जो मशीन लगथे ना अपन पानी वाला, हाँ, 3 HP, 4 HP जो भी रहे, तो वैसा वाला मशीन दिही। मात्र एकदम कम खर्चा, लगभग 10-15 हज़ार में हो जाही काम आपके। हाँ, अगर आप मन ह अपन खेत में लगवाना चाहते हो सोलर पैनल, तो अच्छा है, काबर कि ना अभी देखो घाम, धूप हावे, अभी बहुत घाम है, तो ओकर हिसाब से ना बहुत अच्छा चलत है, प्रेशर में चलत है, और हल्का से छाँव आ जाथे, बादल आ जाथे ना, तो थोड़ा से कम होथे जरूर, लेकिन बढ़िया है। दिन भर चल जाथे, शाम तक 5-6 बजे तक चल जाथे, 6 तो नहीं लेकिन 5 बजे तक चल जाथे। तो अच्छा प्रेशर है, थोड़ा धूप में कम होथे, धूप कम हो जात में कम हो देख ना, और धूप ज़्यादा होथे तेन में थोड़ा ज़्यादा बढ़ जाथे प्रेशर है। तो आप देख सकते हो, हाँ, बढ़िया है। तो चलो चलथन अब घर, अब खाना खाए जाबो। तो आपो चाचा वतीन हावे, तो मन हा घर जा चिल्लावत है, चलथन, चलो। हाँ, अगर आप मन लगाना चाहते हो सोलर पैनल, तो मैं कॉन्टैक्ट नंबर, संपर्क नंबर दे दूँ डिस्क्रिप्शन में, आप मन वो नंबर में फ़ोन लगा के पता कर सकते हो। चलो चलथन घर। अरे हो, हमन ह जावत हन घर चाचा में। ये बाल्टी वो पड़ोसी का घरे, खेत के रखे पड़ोसी का के, तो वहाँ दे देबो। हमन ह गाड़ी में जाबो घर, और पापा रुके हे, काबर कि अगर एती ले गाड़ी मोटर जही तो पाइप ला थोड़ा सहे करे लगही, हटाए लगही। गाड़ी मोटर वैसे नहीं जाना चाहिए, काबर कि एती खेते छे एक ठा गाड़ा भी लगे है अभी, तो वही सीधा शाम को, तो शाम को बस सहे करे लगही। तो है ना, फिर अभी खाना खा कथन और गैंती वैंती लाल लगही गड्ढा खने बर, वो पाइप ला तोपे बर। गाड़ी वाड़ी जही, बाइक वाइक वाले मन जाते रहथे नहीं तेकर कारण। तो चलो घर में चलथन और फिर खाना खा के अउ आथन, फिर और दिखाथन नज़ारा यहाँ के, सोलर पैनल भी दिखलाबो। ठीक है संगवारी हो, तो लगे रहो वीडियो में। तो संगवारी हो, हमन हा खाना खा के आ गे हन खेत डहार। ये दे, मतलब ये रास्ता लहे करे हन, थोड़ा से पाइप अंदर अंदर बिछे हे, सीधा खेत में भी है। तो ये करना काबर कि जरूरी हो गइस हे, गाड़ी मोटर जात रहिस, मतलब गाड़ा बिला जात रहिस हे या फिर बाइक वाइक वाले मन, गाड़ी वाड़ी मन जाए, तो पाइप फूटे फुटा के डर है, तेकर से अच्छा एक ऊपर में पटना चढ़ा देन और हल्का सा माटी डाल देन, तो बढ़िया बन गे। अब गाड़ी में गाड़ा वाड़ा जही, ते मन ह बढ़िया हो जाही। चल दी, तो अब जाबो घर, घर जाके देखबो कहीं करबो कहीं। तो चलो चलथन घर, चाचा हावे, चाचा मैं दोनों झन करेन काम ला। हाँ तो संगवारी हो, मैं बतात रहेंव ना सोलर पैनल लगवाना है तो संपर्क कर सकते हो करके। हाँ तो डिस्क्रिप्शन में नंबर दे दे रहूँ, ओमे संपर्क कर लुहू। तो चलो आज की वीडियो सिर्फ इतना ही।